अउ ये देख सकत हो मोर टिफिन, ठीक। देख सकत हो संगवारी, आहू कहत हे, ले हेलो कर दे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 29 नवंबर 2022 और अभी के अराउंड 8 बज के संगवारी हो, मोर वीडियो अपलोड हो गए है, देख लूँ आप मन। तो संगवारी हो, अभी मैं पंखा चला ले, ठंडा दिन में भी पंखा चला ले, काबर कि अगल बगल सब मन म्यूजिक चलत हे, त वीडियो बनाए के मनेच नहीं लगत सुबह से। अब मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ, आज मैं कहीं जात हूँ, आज फिर से मैं काम में जात हूँ। आप मन ला काम मांगे रहे हूँ वीडियो के जरिए, बाकी आप तो मैं का कर सकूँ, आज से आप मन ला कुछ काम नहीं मांगो, आप मन कुछ मदद नहीं कर सको। बस अतकीच करहू, वीडियो ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, शेयर करहू, बस अतकीच कर दो, वीडियो पूरा पूरा देखो आप मन, ठीक है। तो मैं खाना पीना खाथों संगवारी हो और टिफिन जोड़थन और चलथन काम में, आज फिर से काम में जाबो रायपुर। तो संगवारी, फाइनली मैं खाना पीना खा डरेन संगवारी, अभी म्यूजिक ह बंद होइसे। और ये देख सकत हो मोर टिफिन, ठीक है, और रोशनी कहाँ होंगे है। तो चलो फिर म्यूजिक चालू हो जाही फटाक से, तेकर ला मैं चलथों, फटाक से निकलथों। देख सकत हो संगवारी, आहू कहत हे, ले हेलो कर दे। आइए टिफिन ला धर लीजिए। तो ये देख सकत हो संगवारी मोर गाड़ी, तो चलथों मैं। संगवारी, फाइनली अभी सरायपाली पहुंच गए हैं संगवारी, जहाँ पर काम पर थे, वहीं फिर से आ गए हैं। ठीक है, देख सकत हैं। तो चले आगे, आप मन बने रहो, थोड़ा थोड़ा बताहूँ जैसे बने वैसे। तो संगवारी हो, अभी के अराउंड 6-7 बज चुके संगवारी हो, और मैं घर पहुंच गया हूँ। मैं काम करे गए हूँ सरायपाली, लेकिन आज मैं सरायपाली काम करे गए रहे, बाकी इस काम के कुछ बताएच नहीं मैं आज, काबर बताए के मन नहीं लगिस। अब कुछ रीजन रहिस, मोला बताए के मन नहीं लगिस आज कुछ। अब का बताऊँ, नहीं पूछतीस बहुते, मैं नहीं बताऊँ। ठीक है, मत पूछे भाई मोला, ठीक है। अब कमेंट भी मत करिए, का बके रे भाई के, दया करिए मोर बर, ठीक है। आप मन कमेंट में मत पूछू। अब मैं घर दे पहुँच गए हैं दे रोशनी, और जो कुछ हो गए तो हो गए। आज ना मैं ब्लॉग बनाए, ए ब्लॉग ला मैं देख मन नहीं लागत है आज मोला, लेकिन आप मन ला देना जरूरी छे कुछ न कुछ, ओकरे बाद फिर से स्टार्ट कर लिया। ये ब्लॉग ला मैं डिलीट करूँ कहत रहे, वैसे सोच ले रहे हूँ मन में कि भाई के आज के ब्लॉग ला रहन दे, आज बताए के मन नहीं लागत। अब आप मन बर ऑडियंस ह कुछ अच्छा बताहा तभी बढ़िया लगथे भाई, लेकिन अब कैसे किया जो हो जाए देखा जाएगी कि ना, थोड़ा बहुत करके दे दे हूँ। अब आगे मत पूछू का होइस कैसे तेला। तो ये दे रोशनी, खाना पीना पक गए जी? हाँ। तो का सब्जी है आज? मुरली भाजी। मुरली? मुरई भाजी नहीं कहते, मुरली भाजी है कहते, हाँ। है ना? मुरई भाजी। मुरई भाजी है। तो चलो मैं खाना पीना खाथों संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली खाना हो गए संगवारी हो, और रोशनी भी खा के होते टीवी जगह टिप टिप चैनल ला बदलत हे। तो ठीक है, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू, फुल दबा के मस्त सपोर्ट करू, एकदम मस्त जी। जल्दी से जल्दी अब मोर फर्स्ट पेमेंट आने वाला है, 65 डॉलर हो गए मोर। एक आदमी पूछत रहिस कि डॉलर ला बता भैया, बता भैया, बाकी आप मन मैं पूरा बता दे, 65 डॉलर मोर हो चुके हे, अउ 35 डॉलर तक फर्स्ट पेमेंट आ जाही, ठीक है। तो ठीक है, चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।